घोसपुर पुलिस थाने जे अधु डंडी वारे इलाइक़े में बपोरे नामालूम हथियारबंद नाथा मुबैना तौर अगवा थी विया आहिनि। 45 वीरनि जो पोरियत अली बहार शेख ऐं 3 वीरनि जो अलीबख्श मीराणी इलाइक़े जे ज़मींदार नूर इलाही सुखराणी ज़मीन ते कणक जे फसल खे पाणी ॾेई रहिया हुआ त मुबैना तौर असुर वक़्तु अगवा थी विया। ॿिए पोरे त ॻोठ मारक भयो जा रहवासी आहिनि। सुबुह सवेर सां वारिस ज़मीन ते चांहि खणी पहुता त पोरियत न मिलिया ऐं संदन टुआल ऐं जूता पियल हुआ। वागे वारे हंधि केतिरनि ई माण्हुनि जा पेरा मिलिया जेके घोसपुर जे कच्चे सिंधु दरिया तरफ़ वञी रहिया हुआ। मुगनि जे वारसनि पारां घोसपुर पुलिस खे इतला बाद SHO नफ़री साण करे वागे वारे हंधि पहुची इलाइक़े खे कड़ो चाढ़े संदन ॻोल्हा शुरू कई वई आहे। ज़रियनि मूजिबि ॾिवारी अगवा बाद कच्चे तरफ़ फरार थी वञण में कामयाब थी विया। हर वक़्तु आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JDN वेब न्यूज़।